हेलो संगवारी हो, स्वागत है मोर छोटे से न्यू व्लॉग में। अभी संगवारी हो, हमन अभी रूम में हन, जस्ट अभी काम में निकलने वाला हन। तो 10 बज जाथे संगवारी हो, 9:30 हो हे, लगभग 10 बजने वाला है। तो हमन एमे खाना बनाथन संगवारी हो, एमे पानी वानी गिरथे, आप मन दिखात हन। ये नल हन लीकेज हो गए, एमे हमन खाना वाना बनाथन, एमे पानी आ गए थे। एला बनाने लगही भैया ल बोल के, या तो दूसरा नल लाही टोंटी ला, ताकि एमे पानी मत होए, ऐसना मत गीला हो, ठीक है। ये हमर बुलेट हरे संगवारी हो, साइकिल। एमा हमन काम में जाथन। हिलावा खावे साइकिल ह, जस्ट निकलने वाला हन हमन काम से। और आग जलाए बर ला हन, ओ पार पड़े रहिसे। और हमन संगवारी हो कल गए रहेन लकड़ी बर, लकड़ी बर गए रहेन एदे, एमा लाए हन, बोरी लेके गए रहेन, 20 किलो लाए हन, 150 के। लकड़ी खत्म हो गई रहिसे एदे, लकड़ी एक कन रहिसे, त अतना कन लाए हन। बेमेतरा के सिंघौरी गए रहेन हमन ह, सिंघौरी के आगे थोड़ा सा, वहाँ से लाए हन लकड़ी। तभी 3, 4, 5 दिन हो गए संगवारी हो, अच्छा नहीं लगत हे, हाथ पैर दर्द करत हे, अउ आज सर्दी टाइप के लगत हे, अउ बहुत सारा बात है। मैं गाड़ी में रखे हूँ बाइक ला, हमेशा यही में रहिथे, साइकिल ऊपर रहिथे, काम में जाबो नहीं। अउ हमर रूम के जस्ट आगे में संगवारी हो, एक ठन बमरी के पेड़ हे, जेमा कीड़ा वीड़ा बहुत हवय। जेमा ये हरे बमरी के पेड़, तेला मोला जड़ से काटना है, मतलब नीचे से लेके, नीचे से काटना है, काबर एमा बहुत कन कीड़ा मकोड़ा है, भूसा कीड़ा। तो ये जोन कीड़ा है, एमा के कीड़ा जो है संगवारी हो, हमर घर में आ जाथे अउ काट के चल देथे। तो हवा करे में उड़ा देथे कीड़ा मन, अउ या तो आ जाथे इसमें, है ना। ऐसे पेड़ वेड़ करके इसे दीवार से उतरत उतरत उतर के सीधा रूम में आ जाथे, घुस जाथे। तभी आगी ल हमन बुझाए नहीं संगवारी हो, आगी ल बुझाए लगही मोला। तब बमरी ल काटना है संगवारी हो मोला अच्छा से, वो काटे के बाद सुखा जाही एला, तो फिर आग जलाना है, बस उतने काम करना है, तहने में अच्छा दिखही, वो बने लगही मेरा। एती पूरा काड़ी कचरा मन फेंकाथे, पूरा कचरा उचरा मन जूठा काथे, बहुत सारा चीज मन है। तो संगवारी हो, कल आप मन के पास व्लॉग नहीं आ रहिसे, क्योंकि मैं ये व्लॉग ला कल के लिए बना हूँ। तो आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, तो एक लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो। अगर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक और चैनल सब्सक्राइब करो। मिलता संगवारी हो दूसरे व्लॉग में, तब तक के लिए bye, thanks for watching, bye.